जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज के व्लॉग बहुत ही स्पेशल होने वाला है, काबर कि आज हमर घर आने वाला है स्पेशल गेस्ट, हमर छत्तीसगढ़ के हरे संगवारी हो मन ह। और यही रहिथे, यही बीकानेर में ही है ना, यही आर्मी क्वार्टर में रहिथे संगवारी हो। तो अभी आने वाली है वह मिले बर मोर से। तो संगवारी हो, अभी 2 दिन से मोर तबीयत बहुत ज़्यादा ख़राब हो गई रहिस हवे, ओकर वजह से मैं 2 दिन से व्लॉग भी नहीं डाले हूँ और मोर पेंटिंग भी कंप्लीट नहीं हो पाइस हवे, वही कारण से, काबर कि फीवर आत रहिस संगवारी हो, यहाँ के धूप के वजह से मोला लू टाइप से लग गई रहिस थोड़ा सा, वही नाम से मैं हा व्लॉग भी नहीं डाल पाए हूँ और दीदी भी वही कारण से आ नहीं पाइस हे संगवारी हो, और ओला भी कुछ काम भी रहिस हवे। तो आज फाइनली वो आत हवे मोर से मिले बर। तो आप मन ला भी मैं दीदी से मिलवाहूँ संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, अभी शाम के 6:30 बजे है और मैं अभी रील्स वगैरह शूट करत रहे हूँ, ओकर वजह से इतना तैयार हो, है ना। और अभी दीदी मन भी आतेच हे संगवारी हो, काबर कि 6:30 बज गए, तो अभी धूप थोड़ा कम हो गया हवय, तो मन ह आत होही, बोले रहिस हे दीदी 6:30 बजे के बाद ही आहूँ करके, है ना। तो बस अब ओकरे मन के इंतजार है, आही तो आप मन ला मैं ह जरूर मिलवाहूँ संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के हरे, आप मन कोई रिश्तेदार हो, चिन्हत हो तो कमेंट करहू दीदी के, ठीक है। चलो फिर बने रहो, मन आही तो मैं ह आप मन ला मिलवाहूँ। अभी मोला कपड़ा वगैरह जमाना है संगवारी हो, बहुत सारा कपड़ा धोए हो ना आज, तो मन ला सब ला जमाना है, सूख चुके हैं ता, ठीक है। चलो फिर। मेहमान आ रहे हैं। आ जाओ, आ जाओ। हेलो करो, आंटी को हेलो करो। अरे हेलो करो, तेरे को दिखाऊंगी मैं। बेटो। शर्मा रहे हो। बैठ दीदी। ये कहाँ है? अरे, का खुशी में? अरे, आहो तो जी। एनिवर्सरी। मोर एनिवर्सरी? तोर एनिवर्सरी रहिस हे। रहिस हे ना? एनिवर्सरी के बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। अरे वाह, टेस्टी। हाँ, बैठो, पानी लेके आ। है ना? तो ओकर बर प्रैक्टिस करा। हाँ, वही हरे, एक्सरसाइज। हाँ। लो। मुँह तो देखो का। मस्त आइसक्रीम खाते हैं। तेरी मौसी लोग देखेंगे, तेरी मौसी लोग पूछ रहे थे मेरे को दिशा के बारे में। हाँ। देखिए अब वीडियो में होगा। संगवारी हो, आप मतलब बोले रहो ना छत्तीसगढ़ से दीदी आने वाली है करके। छाया साहू दीदी, मिलो दीदी से। हेलो, सब कैसे हो? मैं मिले बर आए हों दिशा से। आराम से खाओ। ओ आंटी, तो देख, सोने आए क्या? सो जा, सो जा, नींद आ रहा है। कौन सा भगवान है वो, अंशु? भोलेनाथ बोलो। नहीं बोलेगा। नहीं पता है ना? नहीं पता आपको? पता नहीं है आपको, इसीलिए नहीं बता रहे। हाँ, उधर तो देखना नहीं। संगवारी हो, आप मन देखे, अभी दीदी आए रहिस हे छत्तीसगढ़ से हरे हमर छाया दीदी, तो अभी जस्ट गिस हमन ह, है ना, और अभी 9 बज गए रात के। हमन के बात इतना लंबा चलिस हवे, मैं वीडियो भी ज़्यादा नहीं बना पाए हूँ, ओकरे वजह से, मतलब, अपन राज्य के, अपन देश के मिलथे ना कोई अपन जैसे, है ना, तो बहुत मज़ा आथे बात करे में संगवारी हो, छत्तीसगढ़ी लैंग्वेज में बात करे में। वैसे तो मैं हा सिर्फ आप मन से ही छत्तीसगढ़ी लैंग्वेज में बात करता हूँ, है ना, ये वीडियो बनाता हूँ, तब बाकी दीदी मन नहीं आए तो हिंदी में ही बात करे पड़थे यहाँ पे। और छाया दीदी आए रहिस तो आज छत्तीसगढ़ी में इतना गपशप, बहुत सारा बात करे हम, बहुत हंसी मजाक चले हवे, है ना। और रील्स वगैरह भी शूट करे हम संगवारी हो, दो तीन ठो देखो आप मन इंस्टाग्राम में, ठीक है। तो अभी मैं सोचत हूँ कि अभी मैं खाली हूँ, खाली हो गई हूँ, फ्री हो गई हूँ। अब मैं हा अपन जो ड्राइंग है ओला कंप्लीट कर लेता हूँ संगवारी हो। आपो मन बहुत बेसब्री से इंतज़ार करत हो देखे बर, कंप्लीट होए के बाद के जो लुक है ओला, है ना। कमेंट भी आत हवे कि ड्राइंग ला जल्दी कंप्लीट करो, ड्राइंग कंप्लीट हो गए का करके पूछत हो आप मन ह। तो चलो अभी मैं कंप्लीट कर लेता हूँ अपन ड्राइंग ला, ठीक है संगवारी हो, फिर दिखाहूँ आप मन ला फाइनल लुक। तो संगवारी हो, अभी मैं ह पेंटिंग बनाना फिर से स्टार्ट कर दिए हूँ और आज मैं ह कंप्लीट करके ही रहूँ सोचे हूँ, है ना। 2 दिन से मोर तबीयत कुछ ज़्यादा ही ख़राब हो गे रिहिस संगवारी हो, फीवर आत रिहिस हे, ओकर वजह से मैं ह अपन ड्राइंग ला कंप्लीट नहीं कर पाए रहे हूँ, वरना कब से कंप्लीट कर डाले रहितेंव संगवारी हो। आप मन भी सोचत हो कि कितना दिन लगत हे एला एक ठो पेंटिंग ला बनाए में करके। तो आज फाइनली मोर पेंटिंग हा कंप्लीट हो जाही संगवारी हो। फाइनल लुक मैं आप मन ला लास्ट में दिखाहूँ। आप मन कमेंट में ओम नमः शिवाय जरूर लिख दू संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, फुल एंड फाइनल लुक मोर जो पेंटिंग है ओकर महादेव के, बहुत ही सुंदर बने हे संगवारी हो। आप मन ला कैसे लगत हेवे कमेंट करके ज़रूर बताहू, है ना। अलवा जलवा बना लेथव मैं हा, बहुत साल बाद मैं हा पेंटिंग करे हव, मतलब स्कूल टाइम से लेके अभी तक मैं हा बिल्कुल भी कोई ड्राइंग पेंटिंग नहीं करे रहव, डायरेक्टली अभी करे हव संगवारी हो। मोला लगत नहीं रहिस हे कि मैं बना पाहूँ करके, लेकिन बहुत ही सुंदर बने हे। आप मन ला कैसे लगत हे जरूर बताहू कमेंट में। अउ मोर पेंटिंग अच्छा लगिस होही त आज के जो वीडियो है ओला लाइक करके जरूर जाहू संगवारी हो, बिना लाइक करे मत जाहू। ओकर से ही मोला पता चलही कि आप मन ला मोर पेंटिंग कितना अच्छा लगिस हवे, ठीक है ना। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला इतना ही रखबो। नेक्स्ट व्लॉग आप मन ला देखे बर मिलही हेयर स्टाइल वाला, तो जरूर देखू। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करके रख लू संगवारी हो, ठीक है। चलो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री महाकाल।